जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन संझा के खबर। जम्मू कश्मीर म गणतंत्र दिवस के अवसर म श्रीनगर के लाल चौक म फहराइस झंडा। दिल्ली म परेड के समापन, पीएम मोदी ह राजपथ म लोगन के करिस अभिवादन। दिल्ली म राष्ट्रपति के सलामी और राष्ट्रगान के संग गणतंत्र दिवस के परेड के करिस समापन। सरकारी कर्मचारी मन ला अब हफ्ता म 2 दिन रही छुट्टी, छत्तीसगढ़ के सीएम ह करिस ऐलान। छत्तीसगढ़ म तीरंदाजी के प्रोत्साहित करे गइस। जगदलपुर म शहीद गुंडाधुर राज्य स्तरीय तीरंदाजी अकादमी शुरू करे जाही। आजमगढ़ म ट्रक अउ स्कॉर्पियो के होइस टक्कर, एक के मौत, तीन घायल। गणतंत्र दिवस म बोलिन मायावती, संवैधानिक दायित्व ले कांग्रेस बीजेपी ह मोड़िस मुंह। बिहार छात्र मन के विरोध के बाद रेलवे के बड़ा फैसला, एनटीपीसी अउ लेवल 1 परीक्षा म लगाइस रोक। गया म छात्र मन के बवाल, चलत ट्रेन म पथराव करिस, यार्ड म खड़े पैसेंजर ट्रेन म लगाइस आग। बुलंदशहर म बीजेपी विधायक ला गांव वाले मन भगाइस, कहिन 5 साल म कभो झांके तक नइ आए रहिस। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।